सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज विश्व हिंदी दिवस है। नरकटियागंज से भाजपा विधायक रश्मि वर्मा बदललन अपन फैसला, अब वो न देतन इस्तीफा। दुनिया में सबला बेसी बोले जाए वाला भाषा में हिंदी नंबर 4 पर है। ये दुनिया के 13 देश में बोलल जा रहा है। झारखंड में सोना शोभरन योजना के तहत 1.01 करोड़ के धोती, साड़ी, लुंगी के वितरण कैल गए। बिहार में एक साथे भेटायल ओमिक्रॉन के 27 गो संक्रमित मरीज। देश में एक दिन में कोरोना के 1.60 लाख नया संक्रमित भेटायलन। विश्व मगही परिषद के बैनर तर अंतर्राष्ट्रीय मगही चौपाल के 63वां वेबिनार में मगही कवि सम्मेलन के आयोजन कैल गेल, जकर संचालन संजीव मुकेश कैलका। प्रधानमंत्री कहलन है कि अब 26 दिसंबर के गुरु गोविंद सिंह के चारों बेटा के श्रद्धांजलि देवे लेल मनावल जाए वीर बाल दिवस। बिहार में लइकन लेल चलावल जा रहल मेरा दूरदर्शन मेरा विद्यालय कार्यक्रम बंद हो गया। जम्मू कश्मीर में भारी बर्फबारी से राष्ट्रीय राजमार्ग बंद कर देवल गेल। स्वतंत्रता सेनानी और बांका के पूर्व सांसद शकुंतला देवी के 91 बच्छर के उम्र में निधन हो गए। उनका सत सत नमन। न्यूयॉर्क में गैर नागरिक के भेटायल मतदान के अधिकार। जेहल में बंद राजकुमारी के सऊदी अरब आखिरकार रिहा कर देलक। चीन में सिचुआन प्रांत में स्थित बुद्ध के विशाल प्रतिमा के तोड़ दिल गेल। साथे साथे तिब्बती बौद्ध भिक्षु के कैल गेल पिटाई। ब्राजील में एगो झील में पत्थर के टुकड़ा गिरे से 6 आदमी के मौत हो गए तब 20 आदमी अभियो लापता था। अरब सागर में पकड़ल गेल 10 गो पाकिस्तानी घुसपैठी। तुर्कमेनिस्तान में नरक द्वार जल्दी बंद हो जाए। राष्ट्रपति बर्दी मुहावे मेवदेव आग बुतावे के दिलन है आदेश। कोरोना से मुक्ति लेल बोध गया में विशेष पूजा कैलन बौद्ध भिक्षुक। मोहनपुर और बारस चट्टी इलाका में देखल जा रहा है दुर्लभ प्रवासी पक्षी। गया जिला के 215 आदमी के रिपोर्ट कोरोना पॉजिटिव आयल। बेलागंज NH 83 पर 75 लाख के 700 किलो गांजा के साथे 2 तस्कर के गिरफ्तार कैल गेल है। डॉक्टर मंजू करण के 5वीं पुण्यतिथि आज, उनका सत सत नमन। और अब कुछ खेल के समाचार। एशेज सीरीज के तीसरका टेस्ट ड्रा, 5वां दिन 270 रन पर गिरल इंग्लैंड के 9 विकेट। बोपन्ना राजकुमार के जोड़ी जितलन एलिलेड इंटरनेशनल खिताब। शीतकालीन ओलंपिक पर मंडरा रहा है ओमिक्रॉन के खतरा। बांग्लादेश के साथ दोसर का टेस्ट में न्यूजीलैंड के कप्तान टॉम लेथम दोहरा शतक से 14 रन दूर हथन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिल का है कि मौसम के मिजाज फिर से बिगड़ सका है। 11 से 13 तक बिहार में हो सका है बारिश, पत्थर भी पड़ सका है, साथे साथे ठनका भी ठनक सका है। एक बाद कस के ठंडा पड़त, ठंडा से बचते, कोरोना से बचे ले मुंह होना पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और हाँ, कोरोना के सुई जरूर लेते। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।